गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। हाँ। एक दुख भरी बात बताऊं तेरे से। अच्छा, ये तो बेबे, दुख भरी सुणावै है रोज। न्यू कहूँ, इतना बुरा टाइम आ गया। हाँ। अर बेबे, मैं तो है ना, सुण के ना रोण लग गया। मेरा तो कच्चा दिल सै। मेरे पै किसे का दुख देख्या जांदा नी। मैं तो कह, भगवान, मन्नै तो दुख ए ना दिखावै। अर तब बेबे के दुख देख्या, बता द्यूं? बता दे बे। बेबे, एक जनी के दो छोरे। अच्छा। अर एक तो लाग गया बेबे नौकरी, अर एक घरां काम करै। बेबे, इब वो बोले, माँ, हम तो है ना, वा बोली, अरे बेटा, तू तो उड़ै शहर में रहण लग गया, बहू नै भी उड़ै ले गया। अच्छा। बोले, माँ, तू आड़ै रह ले, अर क्यों जमींदार का तो मेरा भाई का काम। हाँ। बोले, इसके बाळकां की रुखाळ करेगी, खेतां में जावै। हाँ। मैं बोली, हाँ, बात ठीक है बेटा। तो बेबे इतना बाळक थे, इतना तो सासू लागी प्यारी। हाँ। अर फेर बाळक लागे स्कूल में जाण खातर। हाँ। अगर पड़ोसण लागी कहण, क्यां तै बणे, तू ए ब्याही आई है इसकै। अच्छा। उनका नी है, वो नी बूढ़ी नै कुआं ले जावै हैं, तेरे में पड़ी रहवै सारी हाण, हांड आवै, शहर में देख आवै। अच्छा। ले वे रोज उसकै आंगली लाती। हाँ। अर उसतै भी कहंदी, अरे फलाणी की माँ, जाया शहर भी देख आओगे? न्यू बोली, मेरा तो कोई जी लागै ना। हाँ। शहर में। बहू नै भी कह दे, सासू नै भी। हाँ, अर तो क्यां तै जी क्यों नी लागै? देख आओ, तेरा बेटा लाग रह्या, जाया हुआ, किसी बहू सै, उसका बेरा लाग जा। बेबे जड़ा है ना, इतना वो खूब उनका न्यू ताकू लाए, हाँ। वा बूढ़ी पेटुआ दी का। ओहो। अर तो न्यू बोली, क्यां तै कोनी जाओ, जाओगी, लिकड़ मेरे घर तै। अच्छा। क्यां तै? अर बेबे उस तै कह दिया, उसका घर आळा तै, न्यू बोली, क्यां तै, मेरे के थाप हो रही सै? हाँ। एक आधी महीने 20 दिन जाया आवै। वा भी बहू है। हाँ, तो बेबे वो भी न्यू बोल्या, बहू का सिखाया या। हाँ। बोल्या, माँ साची कह सै, हाँ। राममेहर की माँ। अच्छा। और बोल्या, जाया ना तू। जब छोड़ दे और। और तो न्यू बोली, हाँ रे बेटा, मेरा तो कोई जी लागै ना बेटा शहर में। हाँ। न्यू बोल्या, फिर ना जी लागै तो बिना जी लागे रह जिए, अच्छा, रहना पड़ेगा। हाँ। बोल्या, न्यू ज्ञान कर, तड़के आळी 7 आळी पकड़ लिए। अच्छा। एक तो वार हो रही है। अर वे राम बरसै। ओहो। अर तो वे न्यू बोली, मैं कोन्या पाऊँ रोटी। वो अपनी उड़ै खाइए शहर आळ्यां कै जाके। अच्छा। अर बेबे वा तो चाल पड़ी बस में बैठ के रोंदी बेचारी। चाल पड़ी तो बेबे उस दिन उसकी शादी की सालगिरह थी, वा नई बहू कै जावै। साल भर होया था ब्याह। अच्छा। अर बेबे वो केक क्याक काटण लाग रहे, बेबे उसकी तो बेचारी नै वार होगी। हाँ। वार होगी, पता सता ले रही थी अपणा, पूछती पूछती पहुंची। बेबे उसकी कुआड़ दिखाए, बोल्या, कौन है? हाँ। बोली, ये बेटा मैं सूं, कुआड़ खोल दे। न्यू बोली, कौन है? हाँ। बोल्या, मेरी मम्मी बरगा बोल लग गया। अच्छा। न्यू बोली, उरा ना जा, कुआड़ ना खोल दिए। हाँ, ये या कित आगी म्हारा, हाँ। ये करकरा करण नै। ओहो। न्यू बोल्या रे, बोल्या, बावली, बोल्या, माँ सै। हाँ। फिर जाके ना ताला मार दिया। अच्छा। न्यू बोली, ताली मेरा हाथ में, खोल के दिखा। फिर न्यू बोल्या, ना ताली दे दे, कहीं आंटी तो राजी राजी बोल जाओ, अक दे दे ताली, बूंद आवै है। हाँ। अर बोल्या, बूढ़ी लुगाई है, बोल्या, बीमार हो जाएगी। न्यू बोली, ना दूं ताली। अच्छा। कती ना दूं। अर तब ये साल भर होया था, वे वो नी मानना कि बिगड़ेगी बात है, हाँ। जहाँ दे देता। अरे दो चार दिन डट जाएगी, चली जाएगी। हाँ। इब तो बड़ लेण दे। न्यू बोली, ना बड़िया पाछै तो या दोबारा जम के बैठेगी। ओहो। बेबे बूढ़ा बूढ़ी इतने भूंडे खारे लागण लगे। जमा। हाँ, ये जम के बैठ जाएगी। अरे थम 9-9 महीने पेट में जम के बैठ गए, फिर 5 साल, 7 साल ताईं थारे वो पोतड़े धोए। सब क्यों करे, हैं? हाँ। और फिर ये जम के बैठा रहे। हाँ। तो बेबे वो गाँव वाला बेटा तो निकम्मा था, वे उसका दया धर्म था जो शहर में था। अच्छा। तो वो बोल्या, दे दे ताली। न्यू बोली, बोल्या, कती ना दूं। जमा नी दूं। अच्छा। वो बोल्या, बात सुन ले, कह तो दे दे ताली, नहीं मैं खोसूंगा मार के नै। अर बोल्या, मन्नै इसी बीर की चाहना कोन्या, मेरे तै तलाक ले ले बेशक। 6 महीना टाइम दूं हूँ। हाँ। बस 6 महीना तक तू मन्नै बता दिए भाई, मेरी माँ की सेवा करे तो ठीक सै, अर बोल्या नहीं तो फिर बेशक चली जाएगी, अपना ब्याह करवा लिए, जड़ै किसे का माँ ना हो, चली जाएगी। हाँ। अर वे उस पर हंगत ताली खोस ली, अर वे खोल लिया, तो ये माँ तो ठरके ना नू पड़ी पाई बारणा। ओहो। तो देख्या तो सीळी हो रही जमा। तड़क्यां की भूखी बाणी, भूखी बाणी, बूंद पड़े, भीजण लाग रही वा। हाँ। और तब वे उसकी, ओहो, सड़ गई माँ गोदी ठाई। और? और वे एक हाथ में तो न्यू माँ नै चेप रहा, एक हाथ गेल्या गाड़ी की खिड़की खोली। ओहो। और वे उस पर लुटाई, और वे तो सड़ दे लांदा है चाबी, वे डॉक्टर कै जा पूछे। हाँ। न्यू बोला, डॉक्टर साहब, चाहे कितना के मैं ले ले, मेरी माँ नै जिंदी कर दे। हाँ। तो भी डॉक्टर बोले, ले भी देखांगे। अक बोला, ले गए वे उसकी, वो बैठा रहा अस्पताल में, उते भी फोन करया। हाँ। न्यू बोले, अस्पताल में रहण का जी में है क्या आज? अच्छा। न्यू बोला, तन्ने ईब जाणा हो ना तो ईब जा सके तू। अर मेरा घर में तो किम्मे भी ले जा तू, तेरी छुट्टी है, पर मेरा पैंडा छोड़ दे। अच्छा। मैं मेरी माँ ने मतलब नहीं फर्क होना, नहीं मैं नहीं आऊंगा, नहीं छोड़ के। हाँ। तो वे सारी रात गई, वे उसका चल इलाज। तो तड़के डॉक्टर आया, बोला, वो बैठा रहा बेचारा, भीत के सहारे बैठा, कुहां रोवे, कुहां थम जाए, माँ मन्ने माफ कर दे, माँ मन्ने माफ कर दे, माँ तू बच जा तो मैं माफी मांग लूँ। कदे मैं माफी भी ना मांगण पाऊँ मेरी माँ पे। हाँ। मेरी माँ के बिलबिलाई सै, रे बेटा खोल दे, रे बेटा मेरा जाड्डा चढ़ रहा सै, रे बेटा खोल दे। अर वे सारी रात वो माँ की बात याद आवे अर निरा ए रोवे। हाँ। डॉक्टर बोले, बेटा, मन्ने देखे तो थे बालक बहुत घणे, माँ का मारे इतना कोई नहीं रोंदा देख्या था, हाँ। जितना तू रोवे है। बेटा, इतनी उम्र की हो रही है, रोवे क्यों है? अच्छा। डॉक्टर साहब, तन्ने नहीं बेरा मैं क्यों रोऊं हूँ। बोला, बेटा, फिर बता मन्ने क्यों रोवे है? हाँ। न्यू बोला, मेरी गेल्यां न्यू न्यू बन गई, मेरी माँ इतनी बिलबिलाई, मी में भीजदी भीजदी, रे बेटा मेरा जाड्डा चढ़ गया, दे फिर पड़ी गई मेरी माँ। हाँ। मेरी घरआली ने ताली नहीं दी। फिर डॉक्टर ने भी कही, न्यू बोले, वा के बीरबानी है, वो राक्षसनी है, उससे न्यारा हो। अच्छा। और चल देख जड़ै जाणा होगा तो, हाँ। तब दे तलाक उसने। हरामजादी ने। दे दी सलाह। और तब बेबे दे दी सलाह, तो उसने बेबे देख्या, लग गए 2-3 दिन, तो उसका आराम हो गया। हाँ। तो बोला, भाई, तेरी माँ का आराम सै, तू बोल सके। तो वे गया माँ धोरै, अर वे माँ के छाती कै ला के वे के रोया, के रोया। अर तो न्यू बोली, हाथां में हाथ घाल रे दोनों जणे। न्यू बोला, माँ, मन्ने माफ कर दे, माँ, मैं मजबूर था। न्यू बोली, बेटा, मन्ने देख लिया था, तू मजबूर है, वा ताली नहीं देवे थी। हाँ, मैं बोलते सुणे थे। हाँ, शीशे में कर दिखे न्यू की न्यू आ। अर तो बेबे फेर फर्क हो गया, बोला, माँ, जै मैं तू थोड़ी स्याण जा, मैं 1-2 घंटा बाहर जा आऊं, तो तू घबरावे तो नहीं? हाँ। न्यू बोली, ना बेटा, कोन घबराऊं, तन्ने किमे काम हो करया जा। ड्यूटी पर जाणा हो भाई, हाजरी ला के आणी हो, नौकरी था। अच्छा। छुट्टी मांग आया बेबे जाके ने। हाँ। तो मेरी माँ गेल्यां न्यू न्यू बन गई जी, मन्ने छुट्टी दे दो। तो वे उन्हें छुट्टी दे दी। तो वे उनके उन्हें एक कमरा देख्या। अच्छा। अपना कमरा किराए पर पूछ आया। अर वे अपने माँ ने ले गया उड़ै, उड़ै रोटी बना और खवा दे, वे माँ होगी जमा ठीक। हाँ। माँ ठीक होगी, वो बोली, बेटा, तू ड्यूटी पर जाण लाग जाएगी, मैं रोटी टुक्का बना लूंगी। हाँ। और मैं जमा ठीक होगी। तो वे भी वो रोटी टुक्का बना ले, अर वे बेटा ड्यूटी पर जाण लग गया, उन्हें महीना 20 दिन हो गया, उती सोचा लिया होगा। फिर फोन करया, न्यू बोली, बोला, कित सो आप? न्यू बोला, तेरी ओड़ तो मैं कित्ते हूँ, मन्ने न्यू कह लिया कि तू नहीं गई हो तो डगर जा। अच्छा। तेरा मेरा साथ साल भर का था। हाँ। और उस दिन साल होया ना, उसे दिन टूट गया। न्यू बोली, मैं माफी मांगू, मेरे पर गलती होगी, और अच्छा। मैं तो तलाक कोन्या लूँ। न्यू बोला, नहीं, तलाक ले तो मेरी माँ की सेवा करिए। हाँ। न्यू बोली, मैं सेवा करूंगी, और मैं है ना, मेरे माँ बाप ने इतनी धमकाई बहुत घणी, और है ना, मेरे माँ बाप मन्ने पीटेंगे जब मैं घरां जाऊंगी तो। हाँ। और है ना, मैं आ जा बोले, तेरी माँ पर भी, तेरे पर भी माफी मांगूंगी, और बोला, घणी सेवा करूंगी। अच्छा। मेरे माँ बाबुआं ने मैं न्यू राजी करूंगी, एक दे माँ, मैं सेवा करूँ हूँ। हाँ। जब न्यू बेरा पट्या ना, वो कुआड़ आ रही थी रे, इसकी सासू, और इसकी कुआड़ कोन खोले। बोले, मेरे माँ बाबुआं ने उसे दिन तो मेरी भाई भाभी न्यू कह दिया, म्हारै बड़िए मत। हाँ। और ना हम आवां, हम तेरी बदनामी क्यूकर सुणांगे? अक वा थारी बेटी इसी सै। और है ना, तू आ जा, मन्ने न्यू ना बेरा तू कित सै, नहीं तो मैं आ जाऊँ, हाँ। जड़ै तू है। न्यू बोले, हम तो फलाणा फलाणा उसमें हां कॉलोनी में कमरा ले रहे हैं, मेरी माँ, हम तो अपनी सुथरी जिंदगी जी रहे हैं। और तो वा तो उड़ै पहुंच गई वे। पहुंच गई, उड़ै तो राह रुक गया। और पहुंच गई तो वे जांदे पां पकड़े। हाँ। और वे माफी मांगे, सासू का गल का लाग लाग रोवे। न्यू बोली, चाहे मन्ने नादान ला ले, चाहे मन्ने मतलब रेफड़ी होई ला ले, घणे माँ बापां की लड़ाई होई ला ले। अच्छा। बोले, मन्ने जो कुछ कह दी ना, मैं माफी मांगू माँ जी, मैं इब सेवा नहीं करूँ ना, तो बोले, मन्ने तेरा बेटा बेशक तो तलाक दे दियो। हाँ। तो वा बोली, बेटा, कर देती माफ। हाँ। न्यू बोले, माँ, तू कर देगी? न्यू बोली, बेटा, मन्ने तो कर दी। कर देगी। मैं तो दयालु इतनी सूं, अक मेरे पे देख्या ही ना जावे कोई रोंदा या रोवे बहू, कर दे बेटा माफ। न्यू बोला, ठीक सै, कर दी तो घाल ले माँ सामान। हाँ। तो वे घाल के सामान, अर बेबे आएगी। हाँ। बेबे उस दिन पाछे सुथरी सेवा करे सै, तो न्यू बोल्या छोरा, बहू छोरे तई, तू मेरी माँ कै उड़ै म्हारै पीहर जा, अर मेरी माँ नै कह के आ, अर फोन पर बात करवाइए तेरी माँ की, अर जब या न्यू कहेगी ना मेरी सेवा सुथरी करे है, हाँ। जब म्हारे पीहर आऊंगी, नहीं तो वो भी ना हो। वो भी ना हो। तो बेबे जब वो गया, रुचि सारे समझाए हुए हैं, भाभी भाई समझाए और उसके सासू ससुरे, अक ना ठीक करे ही तो, अर ले बात कर ले मेरी माँ गेल्यां। तो वे बात करवाई, न्यू बोली, चौधरण, मन्ने फेट जा, मैं तो ठीक होगी, बीमार घणी करड़ी होगी थी बीच में, अर तू आ जा। हाँ। अर तो बेबे फिर वा डिगर गी, डिगर गी तो बेबे न्यून तै वो गांव वाले आगे दोनों, बेटा अर वा बहू। अच्छा। तो उननै सोची अक कदे इब गैल कर दे। हाँ। न्यू बोली, ए, हम तो तन्नै न्यू कहण आए सां, अक इब इतने साल हमनै राख ली, इतने साल तन्नै राखणी है या। हाँ। न्यू बोली, ए मेरी बेबे, मैं तो है ना यार, मरेगी ना, मैं तो इतने इसकी खूब सेवा करूंगी। हाँ। अर बेबे जमा तो इसकी देखण भी ना आइए, हाँ। ना फेटण आइए। अर बेबे, जब तेरा बहू आ जा ना, जब तू देख बरतनी तेरा गेल के होणा सै। अच्छा। अर बे मन्नै तो मांग ली माफी, अर बे सासू जी, तेरा जी करदा तो माफी मांग सकै है, हाँ। या फिर माफी नहीं मिलने की, या चली जाएगी तो। हाँ। न्यू बोली, मैं ना मांग्या करदी माफी। फिर तेरा भी आओ। हाँ, बोले, मैं ना मांगू, आराम तै चल ले, तू हाँ। चाह पाणी नै ना टोके। न्यू बोली, ए बेबे पी रखे, तू जा अपणे घर। हाँ। अर तो बेबे, वा तो आगी उल्टी है। हाँ। तो बेबे उसकी गेल्यां के बनेगी बेबे, जब वो न्यू कह के आएगी। वा उसने कर लिया अपना जीवन अर क्यूकर फिर वो खड़ पर बैठेंगी, अर बेबे क्यूकर फिर वो सुनेंगी, फिर के कहेंगी? फिर आओ, वो साल ले ले, 2 साल ले ले। हाँ, और फिर एक बात और बना रोशनी, न्यू कहेंगी ना, ए मन्नै तो मेरी सासू की खूब सेवा करी बेबे। हाँ, मुंह का हाथ लगा, हैं? हाँ। और तो बहू आगे न्यू कहेंगी ना, मैं तो न्यू आया करदी, न्यू करदी, न्यू करदी, रे तेरा सारा बेरा पड़ जाएगा, तन्नै जो कुछ कर रखा। हाँ। जाण्या, ये न्यू चोपड़ चोपड़ के बात लाणी है ना, ये तो लाग जा, पर वा सेवा बस की कोनी थी, सारा बेरा है। तो बेबे, जिंदा जी माफी मांग लो तो अच्छा सै, मरने के बाद कोई माफी नहीं है। राम राम बेबे।